Hello guys, welcome back to my YouTube channel. Ram राम जी सारयां ने, कैसे हो आप सब? उम्मीद करती हूँ बढ़िया होगे और बढ़िया रहनी चाहिए। और भाई, टाइम फिलहाल ये 4:30 बजे का है। 4:30 बजे घर तै आई थी, 4:35 हो गए होंगे। अर्ली मॉर्निंग का अभी मैं 4:30 बजे उठा करूँ और आकर सुबह सुबह भी मुझे घेर में आणा होता, चाहे आँख खुल्लो चाहे ना खुल्लो, आँख भी घेर में आण के खोल लें सही ढाला। और भई आकर मैंने ये मतलब लाइट लुइट बंद करके जाया करूँ, मैंने लाइट जला दी है। और भई ये सबसे पहला जो मेरा काम हो इनका गोबर हटाण का। अगर मैं गोबर नहीं हटाऊँ ना, इतना बाखळ लाऊँ तो इतने काट काट के, काट काट के देखो कती निचली नहीं डटे, एक बनी हो जाएंगी, एक बनी हो जाएंगी, काट काट के उस गोबर की कती न्यू करकट बना दे हैं। तो भाई ये मैंने फटाफट से पहला म्हैसां का गोबर हटाऊंगी और फिर बळद का और काटड़े का गोबर हटाऊंगी। पर ये दोनों म्हारी म्हैस ना इतना कती डट के नहीं देवैं, बळद और काटड़ा तो ठीक है डट जा हैं, पर ये दोनों के दोनों तो गोबर भी नहीं हटाण देवैं ढंग से। और भाई ये देखो मैंने ये गेर दिया है म्हैसां का बाखळ, पहला इस म्हैसां का गेरूँ क्योंकि ये निचली नहीं डटती है, काट कर तारे रखे हैं। और भई फिर जो ये बाखळ है यो आड़ै हारे में रंधणा धरया करूँ मैं। और रात ने जब म्हैस बांध के जाया करें ना, जब हम इस बाखळ ने तार जाया करें क्योंकि गर्म ना रहे। तो ईब झोटड़ी की बारी आ गई थी बाखळ गेरण की। और भई फिर भी ना म्हारे पर तार जावें हैं, लेकिन फिर भी सुबह तक ज्यादा ठंडा नहीं होता, गर्म में रहा रहे। तो ये बारी भी झोटड़ी आग लगाण की आ गई थी, तो मैं बाखळ घाल ल्याई थी, झोटड़ी आग लगाऊंगी। और भई म्हारी जो दो म्हैस हैं, इनमें तै जिस आगे बाखळ आण लाग रही हूँ, बस या या दूध देवे है दोनों टाइमां, परली म्हैस देवे भई एक टाइम दूध। तो सुबह में या या दे है, तो मैं अकेली आया करूँ। जब दो म्हैस दूध दिया करती, तो इसके पापा आया करते भई, क्योंकि मेरे हाथां में हो दर्द, मेरे हाथां तै धार नहीं लिकड़े थी। इसका पापा कढ़वाया करता धार, कुछ मैं काढ़ती, कुछ वो काढ़ता। तो इब एक म्हैस दूध दे, तभी मैं बोली, मैं खुद काढ़ लाऊंगी, थोड़ी एक हाथ तै काढ़ लूंगी, लटक पटक के, मतलब एक म्हैस की तो पूरी कर दूंगी भई, आपकी भी क्यों नींद हराम करी, क्यों दुखी करया। और भई इनां आगे बाखळ लाया करूँ, बळद अर काटड़े आगे लगाया करूँ चून, क्योंकि इब ज्वार म्हारी छोटी छोटी है, ज्वार में इब बाढा ही लाया है, तो वा इतनी लेके आया करें कि भई दो बार सारे आगे मिल जावें। जो एक बार तो मैं दोपहर नवा प्या के जाया करूँ, जब काट पीट के जब रला के जाया करूँ, एक बजे भी भीतर बंध जाया करें, उस टाइम पर रल जाया करें। और भाई ये मैंने सारा गोबर इकट्ठा कर दिया था, तो मैं लागी थी गोबर घालण। जो म्हैसां का गिल्ला गोबर है, इसने गेर के आऊंगी भई छात पे, क्योंकि इसके गोसे पत्थे हैं, इन दिनां का गोबर जो है भुरभुरा आया करे, गोसे पाट जाया करें अगर ज्यादा नहीं मिला होता है। और तो गिला गिला गोबर है वो मैं पाथ आऊंगी, और जो ऊंसा गोबर है वो डालूंगी मैं बग्गी में। तो भाई मैं कितना ही भी हो गिला गोबर, मैं जितना हो सके ना सारा एक कबे ले जाने की कोशिश करा करूँ, चाहे भारा भरो, कोई दिक्कत नहीं है, पर एक कबे ले जाने की कोशिश करें। इसके पापा बल्कि छो में होंगे, अगर इतनी भारा ही लेकर जागी, जरूरी है ठाणा। मैं कोई बात नहीं, बार बार चक्कर नहीं कराता। मैं गोबर गेर आई थी ऊपर, जो मैंने हेल गेर के आणी थी, वा गेर आई थी भई, नीचे खाण का घाल्या मैंने, बळद का जो काटड़े का रह रहा था, वो घाल दूंगी। और दोबारा फिर यो पड़ेगा भई बाहर बग्गी में, क्योंकि यो पत्थण का नहीं होता, इसका सूखा सूखा हो है, तो इसमें कोई उसके गोसे नहीं पथते भई इन दिनां में। और थोड़े से दिन और गोबर पाथूंगी, मतलब जून, फिर आगे चौमासा बारिश का सीजन आ जाएगा, तो भी गोबर नहीं पथता है, सारे गोसे भीज जाएंगे। और गोसे मतलब उपले, वही समझते होगे, जो गोसे नहीं समझते हैं वो उनको उपले हैं भाई, उपले बोलते हैं। तो ये मैं देखूँ थी तो बाहर बाहर बहुत अंधेरा था, तो लेकिन मैं गेर आई थी। और ये बारी आ गई थी भई मेरी धार काढ़ण की। या एक म्हैस दूध दे तो इसकी मैंने धार काढ़नी है। और कई बार तो ऐसा हो, हमें पसाते पसाते नींद आने लग जाए, अगर थोड़ी लेट हो जाती है, पर या ठीक पहुँच जा भी जल्दी है। पर इसकी पूंछड़ ना चाहिए डटती, इतनी भूंडी पूंछ मारे जा है न्यू। मैं कई बार ऐसा हो जाए, इसकी पूंछड़ की गांठ मार के जब धार काढूं, क्योंकि निचली नहीं डटती। और गर्मी बहुत बहुत घणी हो रही है भाई, 2-3 दिन हो गए, इतनी ज़्यादा गर्मी हो रही है कि पूछो ही मत ना। क्योंकि फिर बरसात लिया होगा, और भी जेठ का महीना तो इब खत्म हो गया, 1-2 दिन रह रहा है, चमासे का स्टार्ट हो जाएगा। इब देखो बरसात कब आओगी, पर फिलहाल बहुत कति जबरदस्त वाली गर्मी कर रहा है। और भाई बस मैं इधर लागी थी धार काढ़ण, और सुबह सुबह भी काम तो इतना हो जा भई, ये अपना ही काम हो है। आधे न्यू कहते होंगे कि सुते उठते डांगरां में चाल पड़े, तो कोई बात नहीं भई, मन्ने कोई बुराई नहीं लगती इस काम में। अपना काम है, चाहे सुते उठते जाओ, चाहे दोपहर जाओ, पर अपना काम है भई और अच्छा लागे है। जब हमने दूध पीना है तभी हम अपनी म्हैस भी रखेंगे और म्हैसां का काम भी करेंगे। तो ये फटाफट मैं लाग रही थी धार काढ़ण। आप लोगों से बात करते करते देखो भई उन भैंसा का काम कर दिया है, गोबर भी गेर आई हूँ, न्यार भी गेर दिया है और इब मैं धार भी काढ़ण लाग रही हूँ। पर ये निचली नहीं डटती, वा उसका बाखळ खाने की कोशिश करेगी, वा उसका बाखळ खाने की कोशिश करेगी। ये सारी बात तो भई आदमियां में हो रही है आजकल। वो उसके हक का खाणा सोचे, वो उसके हक का खाणा सोचे, पर मन्ने के बेरा पशुआं में भी ये सब हो रहा है, भैंसा में भी ये सारी क्वालिटी आ रही है। अपने अपने हक का छोड़ कर दूसरे के हक के खाने की कोशिश करे हैं। और भी बस धार काढ़ दी थी, थोड़ी मोटी रह रही है। मेरे लाग जा कई बार भी हाथ दुखण, तो मैं कई बार एक एक तै भी काढ़ा करूँ, एक हाथ तै भी काढ़ दूंगी, क्योंकि मेरे हाथां में दर्द है भाई, आंगली है ना जो बिल्कुल सुन्न हो जा है, कोई फ़ायदा नहीं है। तो मैंने सोची भाई चलो काढ़ दूंगी। तो मैं दोबारा इसके पापा ने मैं ठा कर नहीं लाया करूँ, क्यों इसकी नींद खराब करी, चाहे मैं लटक पटक के क्यूकर भी हो, अपने आप पधार कर लाऊंगी। और आजकल भी 5 बजे कति दिन निकला है, मैं जब आड़े घेर का काम 4:30 बजे आया करूँ, 4:35 हो जाए हैं। और जब मैं घर आ जाऊँ ना, तो भी दिन निकल जाता है बिल्कुल। सुबह से ऐसा लगा जब 6 बज रहे हैं, और मतलब 5 बजे तो कति सही दिन लिकड़ा है। अगर उठने में भी लेट हो जाए ना, तो ऐसा, ओहो, अब तो कति दिन लिकड़ा है। जब उठे हैं, थोड़ा सा अच्छा ना लगता, भी गामा का माहौल है। ये देखो, आप लोगों से बातें करते करते मैंने सारा काम कर लिया है और धार भी निकाल दी है। और ये भाई ना गई पर दोबारा और चून लगा के लाग रूँ, जो बाखर की बची कुची सानी है थोड़ी हो तो उसमें थोड़ी और साइड तो सरका कर उनमें चून आगे चून ला दिया करूँ दोनों आगे। बड़ा इन्हें तो अपनी ही नहीं खानी। और भी मैंने लाइट कर दी है बंद, क्योंकि लाइट का क्या फ़ायदा है, ये तो बाहर दिन निकल रहा है, ये देख सकते हो बिल्कुल दिन निकला है। 5 बज के 5-7 मिनट हुई हैं तो दिन निकला है, इतने जाऊँगी इतने 5:15 हो जाएंगे। और ये देखो भी ये क्लिप मतलब 5:15 के होगी, जब मैं घेर में घर आ गई थी, घेर ते घेर का काम करके आ गई थी भाई। इब आ गया घर का काम चालू, इधर मैं लगाऊंगी रई और साथ साथ बनाऊंगी भाई अपनी चाय, रात वाले बर्तन लगाऊंगी, क्योंकि मेरा काम यो है भाई, रसोई में बड़ गई तो साथ साथ चाय बनाने के साथ साथ कुछ और भी काम हो। चाय भी जिमी धोरै पिए, तो सब दिन उठते बैठते काम आधे में छोड़ कर जिमी धोरै आ जाए। देख, वो तो बिल्कुल मस्ती में सोने लग रहा है। ए जिमी, इधर देख, इधर देख, अरे देख, ये दो ये पीने लग रहे, दो ये रे, वो सोने लग रहा है। और रोटी नहीं खाई इसने, ना राबड़ी पी है, वो भी नहीं बज रही है। और फिर एक कुत्ते रखे हैं घर में, तो उनकी केयर भी करनी पड़े है, ध्यान भी बहुत रखना पड़े है, नुकसान भी झेलना पड़े है। ये देखो, या सफेदी हमने पिछले साल करवाई थी, और जिमी ने पंजे मार मार के तार दी थी आड़े। देखो, ये दरवाजे के पीछे आ जाए, दरवाजा खुला है दाड़ी ताई, कितनी तो करनी पड़े है। और ये सारे दोनों सामने इतने जिमी ने मार रखे हैं पंजा के दीवार को। देखो, फिर अभी 11 बज गए। पहनने वाले कपड़े थोड़े ही थे, बस लोअर टी शर्ट की तह कर दी, ये प्रेस के हैं तीन चार जोड़ी। और भी आज धोए हमने सारे पर्दे, कुछ सूखे उड़ै तार दिए, चार पांच पर्दे, तीन ये रे सुखाने वाली में भी हैं, और लास्ट वाले धोण लग रहे हैं तीन चार पर्दे सारे, मतलब कमरे के, आज टीवी के, कमरे के। ये देखो, सारे पर्दे वर्दे तार दिए मैंने इस कमरे के भी। देखो, ये जो धो गए थे, ये मैंने यहाँ पर रख दिए, तार तूर दिए इसके पर्दे। बस लास्ट भर के धोण लग रहे हैं, सुखाने वाली में भी है। और ये रसोई का करे अभी मेरा सारा काम, रोटी मैंने दी है बना। ये मेरी माँ जिमी खातर हलवा बनाओगी, मेरी माँ ही हलवा बना दे माँ तू इतना। फिर रसोई का काम कर दूंगी मैं इतना। सारा सौदा तो रखे आए हो, तेल ले ले। मेरी माँ नहा ली है, रोटी हमने खा ली, हम दो ही जने हैं। वाल माँ, पर्दे इतने भूंडे बेकार पर्दे हुए थे, कति मत पूछो बात, बहुत बेकार। अरे ये देखो मेरी फैमिली, क्या बात है भैया, डटती कोन्या नीचे, हमने नीचे लुटाई थी। या भी माणसा गेला म्हारे में बीच में रहा करती, नीचे बेचारी एकली बोले जा है, बोले जा, कूं कूं, जणो हमने रुक्का मारे, न्यू रुक्के मारे जा है। फिर हम बेचारी नै आड़े लिया, देखी जाएगी, थोड़ी और सफाई कर दूंगी, पोछा पाछा मार के। कोई ना, म्हारा भी जी ना लगता इस बिना, मिनट मिनट में नीचे जाके मैंने। देखो, वो धोला कित सै, यो काला कित सै, एकली। कितनी क्यूट सी लग है, देखिए। और ये दूध पीने लग रहे हैं। टाइम फिलहाल भाई 1:15 हो गया। अरे काली है ना, जबकि सोवै थी बेचारी। अरे जागी है, ला, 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 आड़ै ले ले, आड़ै ले ले, आड़ै ले ले। ये भी दूध पियोगी, भूखी हो रही है। त्यागी गए, त्यागी, त्यागी है माँ इसका। काली का तो त्यागी तो वो एक पर और रह रहा। यो म्हारा आ रहा एक। मेरी माँ बोले रही है फ्रूट दे, क्यों कर देखा है, देख। अरे इतना स्याणा है। के दादी तेरा पोता छूं। दादी तेरा पोता छूं। के दादी तेरा पोता छूं। दे दे, चोरी के लिए जाता, चोरी के लिए जाता ना। अरे देखणा होता, बेरा ना था इसमें किससे। हाँ, पकड़ के क्या सदा स्याणा। लिया, दादी ने दे दे, पी लेगी। मैं तो दादी ने दे दे। ना भाई, मत गिलास में ले। गिलास दे दे। ना भाई, लिया, हिम्मत नहीं रहोगी, काम तो निमटी हो कभी। ये जाओगा, सारे पर्दे जा, पर्दे कभी। पेंडे पे गिलास रहा, उठा के लिया। बाजा जागा नहीं होता है, गिलास का बाप बताइयो। और बंद करे, ये उल्टा ताला दा। आश्रम में जाएंगे। यो देखियो, यो एक ला। सारी ने एक अभी टाइम फिलहाल ना 6:30 हो गए हैं जी। मैं डट जाए नचली, नचली नहीं डट रही है। और मैं कपिल रे, न्यू पकड़ ले। और भाई मैं आज पर्दे धोए थे सारे, आज ये पर्दे लगाने हैं। ले रे, ये पकड़ कपिल को। कार्तिक, बड्डा तो नहीं है रे यो। ना बड्डा नहीं है, पकड़े एक बार तो डट जा। कौन बड़ा, बड़ा का है नीचे? बैठ नीचे। बाजार ही खाओ। पहले मैं तेल आ रहा, सूर्य लगा। ले, पकड़ जा। ये ले जा रे। अरे मना ना पीना के मैं कर दिया। बाहर होने लग गई मैंने, कुछ लायक बात नहीं है। और भाई इतने सारे पर्दे थे, आज तो मेरा सारा काम बहुत भारी है। दरवाजे क्या ना कर दिया, कूण में क्रीम कलर है, और ऊपर एक खोला करो उसका ना यो। काले पे छड़ाओ मत ना। तू मेरे पर्दे टांग दे। अरे पर्दा तो नहीं देगा तू कार्तिक। या पकड़िए। देख, बस वो पर्दे बंद हो गया होगा। दूध गर्म हो गया, अभी फिलहाल अभी सब्जी का छौंक चढ़ा दिया है। सब्जी बनेगी आज कोले की। मेरी माँ काटन लग रही है, देखो, और सारा सौदा काट दिया है। मैंने छौंक भी चढ़ा रखा है। ये भी देख, ये गोली मारो, 12:30 बजे का आ रहा है। नहीं, मैं वो करे जाए। टाइम फिलहाल 10:15 हो गए हैं, 5 मिनट आगे ही और 10:10 हो गए हैं। और भी आज बस काम बहुत लेट होया था, 9:30 का टाइम हो गया था जब जाके काम बना था। और जिमी ने देखो आप सो ली थोड़ी बार, अरे लाइट भाज रही है भाई, एसी रुक रहा तो गर्मी हो रही है थोड़ी। और देखिए जमूरे सारे की परेशान लग रहे हैं, पाछू सोवण दे, वो उसने ठा लेगी अपने धोरै, वो दूध पीवे है। देखो या पीन लाग रही, या पीन लाग रही दूध। और ये चार आड़े हैं, ये छक रहे हैं दूध भात पी का, सोन लाग रहे हैं। और आप भी सो ली, ये उठी है। और भाई बस आज का व्लॉग इतना ही। कैसा लगा कमेंट करके जरूर बता दियो। जो चैनल पर नए हो चैनल कर दियो सब्सक्राइब। अभी हमारी और जिमी की फैमिली की तरफ से भी आप सभी को राम राम, बाय बाय।